ए बेबी, ए बेबी, ए मोर बेबी, मोला छोड़ के तैं ह जाबे कती। कइसे भुलाबे मोला मया कर। अरे मोर जानेमन, मोर दिल के सुकून, कहाँ चल देस तैं? तैं तो मोला गटक डरे हस बे दसवा। कोई बात नहीं बेबी, मोर डौकी पिया दिही। अरे ओ साहिबा निकल। कोन साले मन ह चिल्लात हे रे? का होगे भड़वा दरवा? चल जल्दी निकाल। काला? अरे डौकी मन पकड़ के जाथे झउहा, तभे तो गोबर के जगह में बिनथे मउहा। अउ बना के रखे रहिथे दारू अउ चखना में पोहा। अतना लकर धकर काबर लेवत हस लउहा? दिखत नहीं हे मोर लइका ह रोवत हवे, ओकर बर लाना हे खउवा। अच्छा है। हाँ, ला ले ना खउवा, चखना काम दिही। ओला छोड़ मोर दरवा डौका, अउ तोला किराना सामान बर भेजे रहेंव, ओ कहाँ हे? अरे पगली, का बतावं तोला, रद्दा में एक झन आवारा नारी मिल गे रिहिस हे। अरे कुकुर, शरम नहीं। आवारा नहीं जी, अबला नारी। अरे वो दिखिस ना वो। घुचत तो हाँ, भड़वा दरवा। हाँ, कोछन दे। ए का तोर खखोरी ओखोरी कर चिरा गे? अरे रोशनदान हे, रोशनदान। हवा पास होथे, गर्मी ना बहुत, तेकर सेती। ए सब ला छोड़, मोर पैसा कहाँ हे? अरे बिचारी सही में परेशान रहिस ना, बहुत परेशानी रहिस हे, बिना क्रीम पाउडर, बिना पाउडर के अउ बिना लिपस्टिक के रहिस ना, त ओकर दुख हे ना देखन नहीं भइस, त पूरा पैसा ल उही ल दे दे। अच्छा है। हे भगवान, कोन जनम के पाप करे हंव जेमा मोला अइसने डौका दे हस? ए सब इही जनम के पाप हरे बेटी। जब मस्त चड्डी बेचे के रिश्ता आइसे, तब बिचारा ला ठुकरा दे। अउ जब दरुहा, मतलब दारू भट्टी के मालिक हूँ किहिसे, त तोर दाई ददा तीर झगड़ा होके, मोला उही ला डौका बनाना है, मोला उही ला डौका बनाना है कहिके शादी कर लेस। अच्छा, मैं तोला 500 रुपया दे रहे हूँ, सबो ल दे देस का जी? अरे नहीं वो मोर डार्लिंग। त? ये ले ले। त कतना दे हस? मैं ना ओला पूरा 499 रुपया ला नहीं दे हूँ, बल्कि 1 रुपया भर दे हूँ। सही में जी? अरे हाँ रे गुड़ाखू बाई। जोर से मुरकेट दिया। त फिर दे ना। का देवं? एक ठन पौवा। अभीचे तो दे रहे हूँ भड़वा। तुमको लाज शर्म लगता है कि नहीं? अइसे भी सबो पैसा ल तहीं रखे हस। पहले चिपरा ला पोंछ ले रे। दे ना वो, वो पैसा सिरा गे। अइसे कइसे सिरा गे? अभीचे तो दे रहे हूँ, नहीं दंव जा। नहीं देवस? नहीं दंव। नहीं दस ना तो तोर डौका कसम। मोर डौका तहीं हरस ना भड़वा दरवा। अरे प्लीज एक बार भर अउ दे दे, एक बार प्लीज। ए बार बस देत हूँ, ओकर बाद नहीं दंव। हाँ। हाँ मोर जान जा। अरे तू जा रही। देखे संगवारी हो, कतना संस्कारी, मतलब कतना अच्छा है मोर बाई। हे तोला मोंगरा कहों के रात रात। ए ले धर। ए काय हो? तैं एक ठन पौवा मांगे रहेस ना, इही हरे एक ठन पौवा। अरे मोर इंदिरा गांधी, पौवा यानी ना दारू ला कहत हूँ, जाता वाले पौवा ल नहीं कहत हूँ। त का मैं अनपढ़ गवार हूँ? जा नहीं मिला रे अजर हा। अजीब जानवर है। तोर दाई कसम। अरे दे दे ना वो, तहाँ ना रात कन तोर गोड़ हाथ ला चपकहूँ अउ सुबह कन बदला लूँ। चल निकल एमे ले, अइसे भी मोर ग्राहक मन आवत होही। जौहर हे रे। अरे यार, अब का करंव, का करंव, का करंव? हाँ, आइडिया। ये कौन है? मैंने इसे कहीं देखा है। यही तो बादशाह है। हाँ? यहाँ का बंग बंग में दिखा थे रे। भगवान के नाम में दे दे बाबा, मतलब डौकी के नाम में दे दे बाबा। काकर नाम में? अरे भगवान के नाम में दे दे बाबा, 4-5 दिन हो गए दारू नहीं पी हूँ। सब खाए पिए बर मांगथे, त तैं दारू पीए बर मांगथस? हाँ, त का माल मन बर मांगहा? साले चोर, काम बुता नहीं कर सकत, इहाँ भीख मांगत हस। उठा ले रे बाबा, उठा ले। एक दिन सबको ठोक दूंगा तेल लगा के। ए दई, बहुत मारिस हे। अरे यार, फेर मोर आधा दारू गंवात हो रही के। ए, बच गे भगवान। धन्यवाद भगवान, बहुत बहुत धन्यवाद मोर दारू बचाए बर। ये बड़ा हिम्मती आदमी है। मखमल जैसे कन। तै मोर रात रानी वो। मोर देसी पौवा। ओ सेफ्टी। है क्या? वो सेप्टिक नहीं, ओ सीट। ओह सॉरी, ओ शिट यार, मैं डिस्पोजल अउ पन्नी लाए बर भुला गेंव। अरे पगली, तैं का टेंशन लेथस? मैं हंव ना। कोन हे बे? जोर से लगिस अउ वहा दे। अबे कइसे कुकुर माकर का जूठा जइसे आ गे हस? हाँ, वही समझ ले। अबे अभी मैं नहीं दे सकंव। काबर? त सुन, कभी भुलाबे मत मोला, ख्यालों में याद रखना। अरे कभी भुलाबे मत मोला, ख्यालों में याद रखना। अउ मोर घर आबे त पौवा का, ओकर संग में दुहूं तोला चखना। जानत हंव रे भैंसी। जौहर हे रे। मोला नशा गोली खाए सही लागे, कर दे हे मोर दिल बेकाबू। ये गाँव के मन ला कुकुर सूंघ दे हे का रे? अरे ओ चुड़ैल, कहाँ हो तुम? एक नजर तोला देख लेतेंव। लगथे मोर डौकी ह सेप्टिक गे हे। हमारे प्यार में काढ़ा बना दिया है कान। रहा नहीं जा रहा, तड़प ही ऐसी है ना। यहाँ का बंग बंग में दिखत हे रे? मोला नशा छागे टूरी, महुआ दारू मा मोला नशा छागे, मोला नशा छागे। यहाँ कौन है दादा? ये ले ले। एक गिलास कइसे खाली होगे? मैं का जानंव, मैं तो अभीच आए हंव। अरे बहुत मुश्किल से सुरक मुते लाए रहे हंव। का होगे? हगरी गैंग। कुछु नहीं, लगथे जोर से पेशाब लगत हे। त का मुंह डहर ले करथस? तैं कभू सीधा नहीं रह सकस। दुनिया कहाँ से कहाँ चल दिस अउ समय के साथ साथ सबला परिवर्तित होए ला पड़थे, पर तैं जोजवा वही के वही हस। हव, तैं सही बोलत हस। तेकर सेती ना मैं फैसला करे हंव कि अब तोला एक्सचेंज करके नवा डौकी लाहूं। अच्छा बे। सीरियसली बोलत हंव, दारू वारू पीना बंद कर अउ जिंदगी में आगे बढ़। अच्छा। चल ठीक हे, मैं छोड़ दूहूं, फेर तहूं हा बेचे बर छोड़बे? हाँ, मैं तोर से वादा करत हंव, छोड़ दूहूं, फेर जतना बचे उतना बेच के। उठा ले रे बाबा, उठा ले। ए दे, मरद ले पीट रहे, इही मेर सुत गे। मउहा झोर बरोबर लागे मोला तोर मया हा वो, मउहा झोर। तोला ना चाहूं कहिथंव मात गे हंव संगी, डीजे हा बजत हवय अबड़ नशा हे। दारू वाली, दारू वाली, दारू वाली। हबा का वो? यहाँ दे। हव, हवन न गा, के ठन चाहिए? एक ठन भर देबे। दारू वाली। दे पैसा। दारू वाली, दारू वाली टूरी तोर। ए, एके ठो प्लेन के बचे रिहिस। You are undress. Oh sorry, you are under arrest. ते कोन हरस? पुलिस। मोला माफ करबे साहब, मोर मजबूरी रहिस हे, तेकर वजह से बेचत रहेंव। का मजबूरी रहिस हे? कि महूं ह दारू बेच के हवाई जहाज के किस्त पटाहूं कहिके सोचत रहेंव। बहुत होगे तोर मजाक, चल जेल में दारू बेचबे। तेरे बिना नहीं जीना रे, रो रो के मर जाना। ऐसे ना नाचर। हाँ, तोर बिना मन नहीं माने वो मोर। ते आगेस गुलाबी बाई, ले चल अब हमन ना मेहनत करके जीबो। हव जी। ओतना दिन ले ना ये घर हा ना घर असन नहीं लगत रहिसे। तोर बहुत याद आवय, अउ तहूं ला मोर याद आइस होही। हाँ जी, बहुत याद आइस हवय। फेर मोला एके बात के बहुत टेंशन होवत रहिसे कि तोला कोनो दारू देत रहिसे कि नहीं देवत रहिसे। मैं तो ओरिजिनल लवारिस हूँ। तैं मोर अतना चिंता करथस डौकी, अउ मैं एक ठन दारू नहीं छोड़ सकंव। ले जी भइगे, चुप चुप चुप, मत रो, मत रो जी, मत रो, भइगे, चुप हो जा, चुप। अब ये सब ला छोड़, अउ ना मेहनत के काम करथन, जेमा पैसा अउ इज्जत दोनों कमा सकन। दिल तोला दे हंव गोरी जान दे हंव वो। सुन ना मोर सांवर गोरी, सुन ना मोर चंदा चकोरी, सुन ना। शादी का ये दिन अब। संगी हो, काम ऐसे करा जेमा इज्जत अउ लोगन मन ह नाम लेवय। अउ ऐसे काम नहीं जेमा अपन बदनामी होवय। अउ दारू बेचना कानूनन अपराध हरय, अउ साथ में ज्यादा दारू पीना अपन बर्बादी हरय। त आप मन से यही विनती है कि ये सब से दूर रहा और मस्त रहा। दिल दीवाना है रे सुना तो लगी।